और बहुत मजा आइस हे। सबसे ज़्यादा तो मैं अउ भानु ही डांस करेन। कैसे भानु, एती आ? हमन ज़्यादा डांस करेन। भानु हमें भांगड़ा वांगड़ा से लेके सब पूरा खाना सालसा वालसा सब हो गए। पूरा खाना पचा डालेन और फुल पैसा वसूल डांस करे हन। जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करथौं आप मन बहुत अच्छा होहू और मैं जागृति बहुत बहुत अभिनंदन करथौं आप मन के अपन चैनल में। तो आज मोर पति मोला कहीं लेके जाने वाला हे। अभी रात के कितना बजत हे, आप मन खुद ही देख लो। ये देखो, 8 बजने वाला हे। तो जाए के बाद ही पता चलही और बहुत एक्साइटेड हूँ। सबसे पहले रुद्र ला भी खाना खिलात हूँ। आज घूमने जाएंगे ना बेटा? क्यों? क्यों जाएंगे? पापा के साथ। पापा के साथ घूमने जाएंगे। तो संगवारी हो, आप मन देखे रहे हो, मैं साड़ी पहिने रहे हूँ, लेकिन मोर पति देव कहीं भी जात हूँ ना, तो मोला साड़ी नहीं पहिनन दे। ये क्या साड़ी पहिने हो करके बोलथे। कभी कभी मोला खुद में शर्म लग जाथे। और ये देखो बैठे हैं, काय के लिए मना किया साड़ी पहनने के लिए? झूठ बोल रही है। बाप रे, एक बात बताओ, मैं साड़ी पहने के बाद अभी फिर से काबर उतारते हो? बताओ, बताओ। झूठ बोल रही है। कहूँ नहीं जोगाबे, समझे? कहूँ नहीं जोगाबे, इतना झूठ बोलबे तो। सही बताओ। ओहो। चल, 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 जाएंगे जल्दी, लेट। कहाँ लेके जात हे, नहीं पता। भाई हो, जाए से पहले मैं अपन ससुर बर खिचड़ी बना लेत हूँ। और ये देखो, दलिया के खिचड़ी बनाए हूँ। तो रुद्र फिर रोने वाला है, ओकर दादी ला बुला ले हैं। तो संगवारी हो, ये देखो, एकर रोए शुरू। ये देखो, हमर गाड़ी भी आ गए है। अब अंधेला आ रहा है इधर से, देखो। चलो, चलो, जल्दी बैठो, रुद्र अगर देख लेगा ना तो बहुत तमाशा करेगा। इतना सारा, अरे यार, यही बदबू बर्दाश्त नहीं होता मेरे को गाड़ी का। ये नई गाड़ी है ना, इसीलिए। कहाँ लेके जा रहे हो? लेके पहले चलता हूँ, फिर बताऊंगा। नहीं, बता नहीं रहे हैं। नया ले लेना। सरप्राइज है। निकेश, तेरे को पता है क्या, कहाँ जा रहे हैं? निकेश कहीं नहीं जा रहा, वो घर जा रहा है। घर जा रहा है। जिंदगी के असली मजा रात में आथे। बात तो सही है। ये देखो, ठंडा ठंडा हवा। और भगवान हॉबी जैसे देवर सब झन ला दे। गाड़ी बहुत अच्छा चलाथे मोर भाई ह। और ये भानु सीखत नहीं है। और मोर पति देव बर तो मैं कोई कमेंट नहीं करना चाहूँ। जल्द ही सीखूँ। तो चलो, चलो, जल्दी पहुँचथन फिर। तो भानु, कहाँ आए अपन लोग? हम आए हैं रामा मैग्नेटो मॉल में। अपन आए हैं रामा मैग्नेटो मॉल और अभी जाबो ऊपर और काबर ला हे हमर देवर और पति देव, जाके मिलबो। धीरे धीरे सब रिवील होएगा। मॉल आए हो कि और कुछ सरप्राइज? सरप्राइज है। मॉल के अंदर? ओहो, कहीं मुझे हीरे का हार तो नहीं मिलने वाला? तो ये है भाई हॉबी। तो ये देखो, मॉल आ गए हैं। अच्छा, ये देखो, अभी ये होवत हे एटीएम यूज। आओ, आप मन ला मिलात हौं कुंग फू पांडा से। ये देखो, हमर बिलासपुर के, या। एस्केलेड। तो अभी तक तो समझ में नहीं आत हे कि कहाँ पे, कहाँ जाए जात हन, जाए जात हन। अभी तो फिलहाल मॉल ही घूमत हन, का पता कहाँ लेके जात हे। बताबे जी, आखिर कहाँ लेके जात हो? बस पहुँचने वाला है हमन। हाँ? बताओ, कहाँ जा रहे हैं? भूगोल। ये देखो, का हरे भूगोल? ये पब हरे, एमा डिस्को होथे, नाचे जाथे। तो संगवारी हो, अब हमन भूगोल के अंदर प्रवेश करत हन। और ये देखो, आप मन ला धीरे धीरे लाइट दिखत होही। यहाँ हमन डिनर करे बर आए हन रात के, तो अभी कुछ आने वाला है खाए बर, आप मन ला जल्दी दिख जाही। ये देखो, ये हरे मंचूरियन, जेन ला स्टार्टर के रूप में हमन मंगाए हन, और मोर पति देव के बहुत ही फेवरेट डिश हरे, हमेशा खाथे। देखो, खुशी दिखत हे। और आप मन ला बता दौं कि रात को पहली बार मोर पति लाए हे कहीं डिनर कराए बर, और भानु ला तो बहुत ज़्यादा मज़ा आथे। वो देखो, प्लेट से वो भी लेथे। तो संगवारी हो, हमन आज डिनर करे बर आए हन। मोला नहीं बताए रहिस हे कि हमन यहाँ आत हन, और अभी हमन ऑर्डर करने वाला हन मसाला पापड़, वो भी आप मन ला दिखात हौं। बहुत ही टेस्टी मसाला पापड़ आप मन ला दिखत होही, जेन जेन खात होहू रेस्टोरेंट वगैरह में, ओमन ला तो टेस्ट पता ही होही। और ये देखो, ये हरे मोर देवर हॉबी और ये भानु। हॉबी मोर पति देव के बेस्ट फ्रेंड हरे, DK 808 जेन चलाथे, वही हॉबी के हरे। अब हमन कुछ ही देर में अपन बर ऑर्डर करत हन खाना, और खाना बहुत स्पेशल हे। ये देखो, ये तो मोर पति मन और देवर वेज हरे, तो उकर मन बर मंगाए हन हमन ह वेज बिरयानी। और मैं अउ हॉबी दोनों काबर कि नॉन वेजिटेरियन हरन, तेकर सेती हमन अपन बर बनाए हन। ये देखो, चिकन हांडी हैदराबादी, आप मन देख सकत हो। ये स्पेशली एकरे नाम से आए हन, काबर कि भाई बताइस कि बहुत फेमस हे चिकन हांडी करके। और ये देखो, भाई सर्व करत हे। संगवारी हो, आप मन सोचत हो अइसना जगह आए हन, तो आप मन ला बता दौं कि बहुत बहुत दिन में मैं अपन ससुराल जा पात हौं। ड्यूटी के नाम से हमेशा फ्रस्ट्रेशन या फिर बिजी रहित हौं, तो हमन जरूर जब भी जाथन, तो हमन कहीं ना कहीं जाथन। अब ये देखो, खाना खाए के बाद हमन अब थोड़ा डांस करे के प्लानिंग चलत हे। और आप मन ला दिखत होही, मैं अपन पति बर गाना गात रहे हौं, मुझे तो तेरी लत लग गई वाला, और बहुत मज़ा आत रहिस हे। लेकिन हम सबसे ज़्यादा मज़ा करिस हे भानु हा। काबर कि संगवारी हो, भानु ला लाए के उद्देश्य ये रहिस हे कि हमर भाई बहुत सीधा हे, केवल पढ़ाई लिखाई में ही ध्यान रहिथे, कभी अइसना टाइप के लाइफ जिए नहीं है। और ओकर भैया, मतलब मोर पति देव और मैं, हमेशा से हमन खेल कूद में रहे हन। वो तो इंटरनेशनल प्लेयर रहिस हे, मैं नेशनल प्लेयर रहे हौं, तो हमन ला मौका मिल जाए अपन फ्रेंड मन साथ गेम्स वगैरह में जान। तो अभी भी मैं दिल्ली जब खेले ल गे रहे हौं, तो पब गे रहे हौं, लेकिन मैं केवल भानु ला ओकरे नाम से लाए हौं, ताकि वो भी थोड़ा सा एंजॉय कर ले पढ़ाई के बीच में। और संगवारी हो, बता दौं कि यहाँ कोई भी अल्कोहल वगैरह यूज़ नहीं होवय। आप मन ला अगर लगत होही पब ए, नाचने वाला जगह, दारू वगैरह चलत होही, तो अइसना कोई चीज़ यहाँ पर नहीं चलय। यहाँ पर प्रतिबंध हे। यहाँ पर सॉफ्ट ड्रिंक, कोल्ड ड्रिंक वगैरह, आप मन ला जूस वगैरह, सब प्रकार के चीज़ मिलही, वो सब चीज़ नहीं मिलय। और पूरे फैमिली के साथ आप मन आ सकथव और फुल एंजॉय कर सकथव। तो संगवारी हो, बहुत गोठ बात हो गए। आप मन कमेंट करके बताहू कि वीडियो कैसे लगिस। और मोला पता है, एमे बहुत झन के निगेटिव कमेंट भी आने वाला है, काबर कि सबके सोच एक जैसे नहीं रहय, है ना। कई झन बोलही कि हर कोई अइसना जगह में नहीं जा सके, तो जरूरी नहीं है कि आप मन पब आओ और या फिर बड़े रेस्टोरेंट जाओ, अपन फैमिली ला लेके आप मन वहाँ भी जा सकथव, जैसे कि गार्डन जा सकथव घुमाए बर, और जैसे चाट गुपचुप के ठेला जहाँ लगथे, वहाँ लेके जा सकथव फैमिली ला। तो ऐसे कोई बात नहीं है कि आप मन हा ऐसी ही कोई जगह जाहू, और पैसा खर्च होही, अइसना कोई नहीं है। और मैं तो बहुत दिन बाद आत हूँ करके यहाँ आए रहे हूँ। तो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू जेन ला भी वीडियो अच्छा लगही। चलो, मोर बात ज़्यादा हो गया, आप मन बोर हो जहू। आगे वीडियो में बने रहू, बहुत इंटरेस्टिंग होने वाला है। तो संगवारी हो, अब हमन पब से निकल चुके हैं, खाना वाना भी खा ले हन और नाचना वाचना भी बहुत हो गए और बहुत मज़ा आइस हे। सबसे ज़्यादा तो मैं और भानु ही डांस करेन। कैसे भानु, एती आ? हमन ज़्यादा डांस करे। भानु में भांगड़ा वांगड़ा से लेके सब पूरा भांगड़ा, खाना सालसा वालसा सब हो गए। पूरा खाना पचा डलेन और फुल पैसा वसूल डांस करे हन और बहुत मज़ा आइस हे। तो आप मन भी आ सकते हो मैग्नेटो के मॉल, बहुत मज़ा आथे। कोई पीना वीना नहीं चले, सब सादा सादा लेकिन फुल मस्ती करो। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद। जल्दी जय भारत माता। मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बने रहो। हाँ संगवारी हो, अगर आज के व्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दो। बाय बाय। ये देख, पति देव भागत रहिथे। का हे, इतना ज़्यादा खाए हूँ कि अब नाचे के नहीं, सीधा नींद आवत है एकदम।